କହିଥିଲି ଆମେ डिस्कशन କରିଥିଲେ जे बेकन चारि प्रकारर अंधमीमांसा कथा କହିଛନ୍ତି जो गुड़िक है आइडल्स ऑफ द ट्राइब बा दलगत जातिगत अंधसंस्कार वैयक्तिक अंधसंस्कार आइडल्स ऑफ द केव लोकायत अंधसंस्कार जोड़ा को कहा जाए आइडल्स ऑफ द मार्केट प्लेस शेष में नाट्यशालागत अंधसंस्कार आइडल्स ऑफ द थिएटर। तो दलगत बा जातिगत अंधसंस्कार कारण मनीषर निज स्वभाव मनीष जो भाया तार स्वभाव जो भाया से जो अंधसंस्कार उत्पत्ति से अंधसंस्कार को आम बेकन दलगत बा जातिगत अंधसंस्कार बोली कहती जे यही अंधसंस्कार मूलपिंड होची मनुष्यर निज स्वभाव यहाँ स्वभाव निहित यह स्वाभाविक भाव में मनुष्य जातिर मन को आच्छन्न कर रखि थाए तेणु यार प्रभाव सार्वजनीन और यार कबल मुक्त होगा बहुत जत्न सापेक्ष तेणु दलगत पर आमर आसूची वैयक्तिक अंधविश्वास बा आइडल्स ऑफ द केव मनुष्यर स्वभाव को छाड़देले बर्तमान तार पारिपार्श्विक अवस्थार बा पारिपार्श्विक प्रभाव जो अंधसंस्कार उत्पत्ति जो अंधसंस्कार आरंभ हुए ता शिक्षा द्वारा बा ता अभिरुचि द्वारा तार निजर चरित्र द्वारा ता पारिपार्श्विक अवस्था तार प्रभाव द्वारा जो अंधसंस्कार उद्भव हुए ताको कहा जाए आइडल्स ऑफ द केव बा वैयक्तिक अंधसंस्कार। तृतीयटी है लोकायत अंधसंस्कार बा आइडल्स ऑफ द मार्केट प्लेस जेमिति कि आमे हमर भाषा प्रयोग रे आमे एही भाव में शब्द किछि व्यवहार करू जहार कोनोसी निर्दिष्ट अर्थ बा कोनोसी निर्दिष्ट संज्ञा निरूपित होई न थाए सो यही अपरिचित शब्दमान सामाजिक लोक व्यवहार को प्रभावित करे तो यही प्रकार अंधसंस्कार को आमे आइडल्स ऑफ द मार्केट प्लेस बा लोकायत अंधसंस्कार कहू जमीती कि भाषा जनित अंधसंस्कार जो थे कि भाषार एम्बिग्यूटी को लेकिन विभिन्न प्रकार कन्फ्यूजन सृष्टि हुए से प्रकार भाषा प्रयोग रे जो थे तार अर्थ स्पष्ट न थाए से प्रकार भाषा प्रयोग रे जो अंधसंस्कार सृष्टि हुए ताको आमे लोकायत अंधसंस्कार बोली कहि था। चतुर्थ अंधसंस्कार हूँ आइडल्स ऑफ द थिएटर बा नाट्यशालागत अंधसंस्कार यही नाट्यशालागत अंधसंस्कार सहजात नुहे बा स्वभावक नुहे यह अजाणतरे आम मन को संक्रमित करे नहीं एगुड़िक आमे जाने शुणी शास्त्रु शिक्षक मानू विद्यालय अर्जन करूँ तो तथाकथित दार्शनिक शास्त्र नाम परिचित अभिनय ग्रंथ गुड़िकरू और तहिरे प्रयोजित होता अप्रतिपादन शैलीर प्रयोगरू यही अंधसंस्कार गुड़िकर सृष्टि बा उत्पत्ति होता है तेणु ये हूँ आमर आइडल्स ऑफ द थिएटर बा जोटा को आमे कहूँ जो प्रकार अंधसंस्कार आमे विभिन्न अथॉरिटी रु आमे पाउछु बा जो जहार उत्पत्ति यही भलिया अथॉरिटी मानक ठारू आरंभ होउची ताकू आमे थिएटर आइडल्स ऑफ द थिएटर बोली कहू। बर्तमान बेकन को परे आज आमे आलोचना करिबा रेने देकार्तकर फिलोसफी जमीती तुमको आमे मु आगुरु कहिछि बुझेछि जे आधुनिक दर्शन रे को भली भाव रे बेकन
ଏବଂ ସ୍ପିନୋଜା ଲାଇବନିଜଙ୍କର ଦର୍ଶନ ତାଙ୍କ ମତ କୋଉଭଳି ଭାବରେ ସେହି ଆଧୁନିକ ଯୁଗକୁ ପ୍ରଭାବିତ କରିଥିଲା, ଆଧୁନିକ ଯୁଗକୁ ଆଣିବାକୁ ପ୍ରୟାସ ସେମାନେ କରିଥିଲେ ତାଙ୍କର ବଳିଷ୍ଠ ମତରେ। ସେଇଥିରୁ ଆମେ ଆଜି ଦେଖିବା ରେନେ ଦେକାର୍ତଙ୍କର ୟୁନିକନେସ୍ କ'ଣ ବା କ'ଣ ପାଇଁ ତାଙ୍କ ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ର ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି ଆମର ପପୁଲାର ବା ଫେମସ୍ ବୋଲି ଆମେ କହୁ। ତେଣୁ ରେନେ ଦେକାର୍ତ ହେଉଛନ୍ତି ଜଣେ ଫ୍ରାନ୍ସର ସେ ଅଧିବାସୀ ଥିଲେ ଏବଂ ଯେଉଁ ଭଳିଆ ମୁଁ କହିଛି ଯେ ପୁନର୍ଜାଗରଣ ଯୁଗର ଜଣେ ଆଦ୍ୟ ଦାର୍ଶନିକ ଭାବରେ ସେ ଗଣାଯାଆନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କର ପ୍ରସିଦ୍ଧ କାମ ଭିତରୁ ଦୁଇଟି ହେଉଛି ଡିସ୍କୋର୍ସ ଅନ୍ ମେଥଡ୍ସ ଏବଂ ମେଡିଟେସନ୍ସ ଅନ୍ ଫାଷ୍ଟ ଫିଲୋସଫି। ଏଇଟି ହେଉଛି ଏ ଦୁଇଟି ହେଉଛି ତାଙ୍କର ପ୍ରସିଦ୍ଧ ଗ୍ରନ୍ଥ ଦୁଇଟି। ବର୍ତ୍ତମାନ ଡେକାର୍ତଙ୍କର ୟୁନିକନେସ୍ ହେଉଛି ବା ସିଗ୍ନିଫିକାନ୍ସ ହେଉଛି ଯେଉଁ ପଦ୍ଧତି ସେ ଅନୁସରଣ କରିଥିଲେ ବା ଯେଉଁ ପଦ୍ଧତି ସେ ଅବଲମ୍ବନ କରିଥିଲେ ତାଙ୍କ ଦର୍ଶନ ଶାସ୍ତ୍ରରେ, ସେହି ପଦ୍ଧତି କ'ଣ ଥିଲା ଏବଂ ସେ ପଦ୍ଧତି ଦ୍ୱାରା ସେ କୋଉ ତଥ୍ୟ ବା କୋଉ ତଥ୍ୟକୁ ସେ ପାଇପାରିଥିଲେ ବା ଜାଣିପାରିଥିଲେ, ତାହା ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଆଲୋଚନା କରିବା। ପ୍ରଥମେ ଆମେ ଦେଖିବା ସେ ମୌଳିକ ତଥ୍ୟ ଭାବରେ ବା ମୌଳିକ କିଛି ଚାରୋଟି ନିୟମକୁ ମୌଳିକ ବୋଲି ସ୍ଥିର କରିଥିଲେ। ପ୍ରଥମ ନିୟମ ହେଉଛି ଯେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟ ସେଲ୍ଫ ଏଭିଡେଣ୍ଟ ନୁହେଁ ବା ଯେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟ ସ୍ପଷ୍ଟ ଓ ପରିସ୍ଫୁଟ ନୁହେଁ, ତାହା ଗ୍ରହଣ ଯୋଗ୍ୟ ମଧ୍ୟ ନୁହେଁ। ଯେଉଁ ପ୍ରତ୍ୟୟ ସ୍ପଷ୍ଟ ଓ ପରିସ୍ଫୁଟ ନୁହେଁ ବା ସେଲ୍ଫ ଏଭିଡେଣ୍ଟ ନୁହେଁ, ତାହା ଗ୍ରହଣ ଯୋଗ୍ୟ ନୁହେଁ। ଇଏ ହେଉଛି ପ୍ରଥମ ନିୟମ ବା ପ୍ରଥମ ଫଣ୍ଡାମେଣ୍ଟାଲ ପ୍ରିନ୍ସିପଲ୍। ଦ୍ୱିତୀୟଟି ହେଉଛି ସମସ୍ୟାର ଜଟିଳତାକୁ ଆମେ ଅଂଶ ଅଂଶ କରି ଯଥାସମ୍ଭବ ଭାଗ କରି ଏହି ଭାଗ ପ୍ରକ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ତା ଅର୍ଥ ଆମେ ସମସ୍ୟାକୁ ଆନାଲିସିସ୍ କରିବା, ଆନାଲିସିସ୍ କରିକି ତାର ସମାଧାନକୁ ଖୋଜିବା। ତ ଜଟିଳ ସମସ୍ୟାକୁ ଆମେ ଭାଗ ଭାଗ କରି ତାକୁ ଆମେ ସମାଧାନର ବାଟ ଖୋଜିବା। ତୃତୀୟଟି ହେଉଛି ଆମର କୋଉଭଳି ଭାବରେ ସରଳତମ ଓ ସହଜତମ ପ୍ରତ୍ୟୟରୁ ଆମେ ଧୀରେ ଧୀରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଜଟିଳତାକୁ ଯିବା। ସିମ୍ପଲ ଆଇଡିଆଜରୁ କୋଉଭଳି ଭାବରେ ଆମେ କମ୍ପ୍ଲେକ୍ସ ଆଇଡିଆଜ ଫର୍ମ କରିପାରିବା। ଦ୍ୱିତୀୟଟା ଦେଖିଲେ ଆମେ କେମିତି ଆମର କମ୍ପ୍ଲେକ୍ସ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ବା ଜଟିଳ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍କୁ ଆମେ ଡିଭାଇଡ୍ କରିକି ସିମ୍ପଲ ଫ୍ୟାକ୍ଟସରେ ତାକୁ ଆନାଲିସିସ୍ କରି ତା ସଲ୍ୟୁସନ୍ ଦେବା। ତୃତୀୟଟି ହେଉଛି କୋଉଭଳି ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ସରଳତମ ଓ ସହଜତମ ପ୍ରତ୍ୟୟକୁ ଧୀରେ ଧୀରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଜଟିଳତାକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଚତୁର୍ଥ ନିୟମଟି ହେଉଛି ଏଇ ଯେଉଁ ତିନୋଟି ନିୟମ କଲେ ସେଥିରେ ଆମେ ଦେଖିବା ଯେ ଆମର ରିଜନିଂ ଠିକ୍ ଅଛି ନା ନାହିଁ। ତା ଅର୍ଥ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଓ ନିଶେଷ ଭାବରେ ସମୁଦାୟକୁ ଗଣନା କରିବାକୁ ହେବ, ଆକଳନ କରୁଥିଲା ବେଳେ ଦେଖିବାକୁ ହେବ ଯେପରି ଆମ ନିଜ ଅଯତ୍ନ ବା ନିଜ ଅପାରଗତାରୁ କୌଣସି ପ୍ରସଙ୍ଗସିଦ୍ଧ ତଥ୍ୟ ବାଦ ପଡ଼ିଯାଉ ନାହିଁ। ତେଣୁ ଏହି ନିୟମ ଗୁଡ଼ିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କଲେ ଜଣାପଡ଼ିବ ଯେ ଦେକାର୍ତ ଏକ ସ୍ୱୟଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପଦ୍ଧତିର ପ୍ରବର୍ତ୍ତନ ଲାଗି ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ।
ତେଣୁ ଡେକାର୍ଟଙ୍କର ପ୍ରସ୍ତାବିତ ପଦ୍ଧତି ମୁଖ୍ୟତଃ ହେଉଛି ବିଶ୍ଳେଷଣାତ୍ମକ ବା ପରୀକ୍ଷଣାତ୍ମକ ପଦ୍ଧତି। ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସବୁଠାରୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କଥା ଏଠି ମୁଁ କହି ରଖେ, ଡେକାର୍ଟଙ୍କର ବିଶ୍ୱାସ ଥିଲା ଯେ ଜ୍ୟାମିତିକ ପଦ୍ଧତି ଅନୁସାରେ ଆମେ ତତ୍ତ୍ୱମୀମାଂସା ବା ଯୋଉଟାକୁ ଆମେ ମେଟାଫିଜିକ୍ସ କହୁ ତାହାକୁ ଏକ ବାସ୍ତବ ବିଜ୍ଞାନ ବୋଲି କହିପାରିବା। ତ ଜ୍ୟାମିତିକ ପଦ୍ଧତି ଅନୁସରଣ କଲେ ତତ୍ତ୍ୱମୀମାଂସା ବା ମେଟାଫିଜିକ୍ସ ଏକ ବାସ୍ତବ ବିଜ୍ଞାନ ହୋଇପାରିବ। ତତ୍ତ୍ୱମୀମାଂସାରେ ଆଉ ମତାନେକ ସମ୍ଭାବନା ରହିବ ନାହିଁ ଏବଂ ନିର୍ଭୁଲ ବୈଜ୍ଞାନିକ ସରଣୀରେ ତତ୍ତ୍ୱମୀମାଂସା ଅଗ୍ରଗତି କରିପାରିବ। ତେଣୁ ସେ ଏଇ ଜିଓମେଟ୍ରିକାଲ ମେଥଡ ବା ମେଥଡ୍ସ ଅଫ ଜିଓମେଟ୍ରିକୁ ବି ସେ ତାଙ୍କ ଗୋଟେ ପଦ୍ଧତି ବୋଲି ବିବେଚନା କରୁଥିଲେ। ଯେମିତି ମୁଁ କହିଲି ଯେ ଡେକାର୍ଟ was known for his method and that method is the method of doubt, जोटाକୁ ଆମେ କହୁଛୁ ସର୍ବଭୌମିକ ସଂଶୟ। ଯୋଉ ମେଥଡରେ ସେ ଫିଲୋସଫି ତାଙ୍କ ଦର୍ଶନ ଦେଇଥିଲେ ବା ତାଙ୍କ ଭ୍ୟୁ ପ୍ରେଜେଣ୍ଟ କରିଥିଲେ, ସେଇ ମେଥଡକୁ କୁହାଯାଏ ଦ ମେଥଡ ଅଫ ଡାଉଟ୍ ବା ୟୁନିଭର୍ସାଲ ଡାଉଟ୍ ବା ସର୍ବଭୌମିକ ସଂଶୟ। ତେଣୁ ସଂଶୟ ହେଉଛି ଗୋଟିଏ ରାସ୍ତା ଯାହା ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ଜ୍ଞାନ ଅର୍ଜନ କରିପାରିବା। ସେଇଭଳି ଭାବରେ ଡେକାର୍ଟ ଘୋଷଣା କଲେ ଯେ ଜ୍ଞାନ ଅର୍ଜନ କରିବ ତ ପ୍ରଥମେ ସଂଶୟ ଉତ୍ଥାପନ କର। ସଂଶୟ ମାନେ ଡାଉଟ୍। ସଂଶୟ ହେଉଛି ଜ୍ଞାନ ଲାଭର ଭିତ୍ତିଭୂମି। ଯେଉଁ ସତ୍ୟ ସଂଶୟର ଅଗ୍ନି ପରୀକ୍ଷାରୁ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଆସିବ ତାହା ହିଁ ଶୁଦ୍ଧ ସୁବର୍ଣ୍ଣ ନିରାଟ ସତ୍ୟ। ତ ଏହା ହିଁ ଡେକାର୍ଟଙ୍କର ସର୍ବଭୌମିକ ସଂଶୟ ବା ୟୁନିଭର୍ସାଲ ଡାଉଟ୍। ସତ୍ୟ ଲାଭକୁ ସମ୍ମୁଖରେ ରଖି ବିଚାରବନ୍ତ ଓ ସୁଶୃଙ୍ଖଳ ନୀତିରେ ଡେକାର୍ଟ ଏହି ସଂଶୟକୁ ପ୍ରୟୋଗ କରିଛନ୍ତି। ତେଣୁ ଏହାର ଅନ୍ୟ ନାମ ହେଉଛି ଶୃଙ୍ଖଳିତ ପଦ୍ଧତି ମୂଳକ ସଂଶୟ ବା ମେଥୋଡିକ ଡାଉଟ୍। ସଂଶୟକୁ ଆୟୁଧ କରି ସେ ଅସଂଦଗ୍ଧ ସତ୍ୟ ଲାଭ ପାଇଁ ଆଶା ପୋଷଣ କରିଥିଲେ। ଅସଂଦଗ୍ଧ ସତ୍ୟ ଲାଭ ମାନେ ସଟଲ ନଲେଜ କେମିତି ପସିବୁଲ ହବ ଥ୍ରୁ ଦ ମେଥଡ ଅଫ ଡାଉଟ୍, ସେଇ ବିଷୟରେ ସେ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ। ତେଣୁ ଏଠି ମୁଁ କହି ରଖେ ଡେକାର୍ଟଙ୍କର ଫିଲୋସଫିରେ ଗୋଟେ ସବୁଠାରୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କଥା ହେଉଛି ଟୁ ହାଭ୍ ଏ ସର୍ଟେନ୍ ନଲେଜ, ଯୋଉଟାକୁ ଆମେ କହୁଛୁ ଓଡ଼ିଆରେ ଅସଂଦଗ୍ଧ ସତ୍ୟ, ସର୍ଟେନ୍ ନଲେଜ। ଆଉ ସେଇ ସର୍ଟେନ୍ ନଲେଜକୁ କେମିତି ଆମେ କ୍ଲେମ୍ କରିବା, କୋଉ ନଲେଜକୁ ଆମେ ସର୍ଟେନ୍ ନଲେଜ କରିବା, କେମିତି ସେ ସର୍ଟେନ୍ ନଲେଜ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବା, ସେଇ ରାସ୍ତା ଆମକୁ ଦେଖେଇବ ଏଇ ଆମର ମେଥଡ ଅଫ ଡାଉଟ୍ ବା ଯୋଉଟାକୁ ଆମେ କହୁଛୁ ସର୍ବଭୌମିକ ସଂଶୟ। ତେଣୁ ଡେକାର୍ଟକୁ ସଂଶୟବାଦୀ ନ କହି ଆମେ ବୁଦ୍ଧିବାଦୀ କହିବାକୁ ହେବ। ଡେକାର୍ଟ ହେଉଛନ୍ତି ଯୁକ୍ତି ବୁଦ୍ଧିବାଦର ପ୍ରବର୍ତ୍ତକ ବା ରାସନାଲିଜିମର ପ୍ରବର୍ତ୍ତକ। ଯୁକ୍ତି ବୁଦ୍ଧିବାଦ କୁ ଇଂରାଜୀରେ ଆମେ ରାସନାଲିଜିମ ବୋଲି କହୁ। ତେଣୁ ଡେକାର୍ଟ ୱାଜ ଏ ରାସନାଲିଷ୍ଟ। ତାଙ୍କରି ଠାରୁ ହିଁ ରାସନାଲିଜିମର ଆରମ୍ଭ, ତାଙ୍କରି ଠାରୁ ଯୁକ୍ତି ବୁଦ୍ଧିବାଦୀ ପରମ୍ପରା ଜନ୍ମ। ସର୍ବଭୌମିକ ସଂଶୟ ପ୍ରୟୋଗ କରି ଡେକାର୍ଟ ଦେଖେଇଛନ୍ତି ଯେ ପିତା ମାତା, ଧର୍ମଯାଜକ, ଗୁରୁ, ଗୁରୁଜନ ଓ ସମାଜରୁ ଆମ୍ଭେମାନେ ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରୁଛୁ ତାହାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଡାଉଟ୍ କରିପାରିବୁ।
ସେଗୁଡ଼ିକ ଯେ ଗାଲୁ ଗପ କି କପୋଳ କଳ୍ପନା ନୁହେଁ, ତାହା ତାଙ୍କର ସ୍ୱରୂପରୁ ଜାଣିବାର ଉପାୟ କ'ଣ? ତେଣୁ ଏଠି ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ କେହି କ'ଣ କହିଲା ସେ ବିଶ୍ୱାସ, ତାକୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା କଥା ତ ଦୂରରେ ଥାଉ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆମ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜନିତ ଜ୍ଞାନ ଯେଉଁ ଆହରଣ କରୁଛେ ବା ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗୁଡ଼ିକ ଉପରେ ନିର୍ଭର କରି ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଲାଭ କରୁଛେ, ସେଇ ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟ ତାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ସଂଶୟ ବା ଡାଉଟ୍ କରିପାରିବା। କେମିତି? ଯେମିତିକି ଦୌଡ଼ି ଆମ ଚକ୍ଷୁକୁ ସର୍ପ ପରି ଦିଶୁଛି, ଦୂରସ୍ଥ ରେଳ ରାସ୍ତା ସମାନ୍ତରାଳ ଥିଲେ ମଧ୍ୟ ମିଶିଲା ପରି ଦିଶୁଛି, ମରୁଭୂମିରେ ପାଣି ଥିଲା ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛି। ଏଭଳି ପରିସ୍ଥିତିରେ ଚକ୍ଷୁ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଲବ୍ଧ ଜ୍ଞାନକୁ କିଏ ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବ? ଯେତେବେଳେ ଏଇ ଇଲ୍ୟୁଜନ୍ ବା ହାଲୁସିନେସନ୍ ହେଉଛି, ସେଇ ହାଲୁସିନେସନ୍ ଆଉ ଇଲ୍ୟୁଜନ୍ ଆମର ପରସେପସନ୍ ମାଧ୍ୟମରେ ହିଁ ହେଉଛି, ଯୋଉଟା ଆମର ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୋଧନ ଜ୍ଞାନ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜନିତ ଜ୍ଞାନ। ତେଣୁ ଚାକ୍ଷୁଷ ଜ୍ଞାନର ଯେତେବେଳେ ଏଇଭଳିଆ ପରିସ୍ଥିତି, ତାହେଲେ ଅନ୍ୟ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଲବ୍ଧ ଜ୍ଞାନ ତାଠାରୁ ଅଧିକ ଭଲ କେମିତି କହିବା? ତେଣୁ ଯେଉଁ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆମକୁ ଥରେ ଠକିପାରେ, ତାହା ଯେ ଆମକୁ ସବୁବେଳେ ଠକୁ ନାହିଁ, ଏହା ଆମେ କେମିତି କହିବା? ତେଣୁକରି ଡେକାର୍ଟଙ୍କ ମତରେ ଇନ୍ଦ୍ରିୟକ ଜ୍ଞାନ ହେଉଛି ସନ୍ଦିଗ୍ଧ ଜ୍ଞାନ। ଯେଉଁ ଜ୍ଞାନକୁ ଆମେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାଧ୍ୟମରେ ପାଇଥାଉ, ସେ ଜ୍ଞାନ ହେଉଛି ସନ୍ଦିଗ୍ଧ ଜ୍ଞାନ। ସେ ସତ୍ୟ ହୋଇପାରେ, ସେ ଅସତ୍ୟ ବି ହୋଇପାରେ, ତହିଁରେ ସଂଶୟର ଅବକାଶ ଅଛି। ତେଣୁ ତାକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଡାଉଟ୍ କରିପାରିବା। ଯେଉଁ ନଲେଜକୁ ଆମେ ଆମର ସେନ୍ସ ଅର୍ଗାନ ମାଧ୍ୟମରେ ପାଉଛୁ, ସେଇ ନଲେଜକୁ ବି ଆମେ ଡାଉଟ୍ କରିପାରିବା। ତେଣୁକରି ଏ ଜଗତର ବସ୍ତୁ ସଂସ୍ଥା ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ସ୍ୱତଃ ସିଦ୍ଧ ସତ୍ୟ ପରି ବୋଧ ହେଉଛି। ଯେତେ ସବୁ ଜିନିଷ ଅଛି ବା ଏଇ ୱାର୍ଲଡରେ ଯାହା ବି ଅଛି, ଆମେ ଦେଖିକି କହୁଛୁ ସବୁଗୁଡ଼ିକ ଠିକ୍, ସବୁଗୁଡ଼ିକ ସତ୍ୟ। କିନ୍ତୁ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି, ଏଗୁଡ଼ିକ ସତରେ ସତ୍ୟ ନା ମୁଁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି? ତ ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି, ମୋ ସ୍ୱପ୍ନଟା ମୋ ପାଇଁ ସତ୍ୟ। ସ୍ୱପ୍ନରୁ ଉଠିଲା ପରେ, ସ୍ୱପ୍ନ ଭାଙ୍ଗିଲା ପରେ ମୁଁ ତାକୁ ସ୍ୱପ୍ନ କହୁଛି ବା ଡ୍ରିମ୍ କହୁଛି। ତେଣୁ ଏଇ ପୁରା ଜଗତଟା ମୋର ସ୍ୱପ୍ନ ନା ଏଇଟା ଗୋଟେ ସତ୍ୟ, ତାକୁ କେମିତି ଜାଣିବି? ତେଣୁ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ବା ଏଇ ପ୍ରଶ୍ନଟି ଡେକାର୍ଟ ପଚାରିଥିଲେ। ତେଣୁ ଏପରି ଦୃଶ୍ୟମାନ ଜଗତର ସକଳ ବସ୍ତୁ ତଥା ଆମର ଶରୀର ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଅସନ୍ଦିଗ୍ଧ ସତ୍ୟ ନୁହନ୍ତି, ସଟନ୍ ନୁହନ୍ତି। ତେଣୁ ଅସଂଶୟ ଜ୍ଞାନ ସହଜଲଭ୍ୟ ନୁହେଁ। ଯେଉଁ ନଲେଜ ଯାହାକୁ ଆମେ ଡାଉଟ୍ କରିପାରିବାନି, ସେଇ ନଲେଜକୁ ପାଇବା ଏତେ ସହଜ ନୁହେଁ। ଏଇଥିରୁ ଡେକାର୍ଟ ଅନ୍ୟ ଏକ ସିଦ୍ଧାନ୍ତରେ ଉପନୀତ ହେଲେ। ସେ କହିଲେ, ସବୁ କଥାକୁ ଜଣେ ସଂଶୟ କରିପାରେ, କିନ୍ତୁ ସେ ଯେ ସବୁ କଥାକୁ ସଂଶୟ କରୁଛି, ତାହା ତ ନିଃସଂଶୟରେ କୁହାଯାଇପାରିବ। କ'ଣ କହିଲେ? ସବୁ କଥାକୁ ଆମେ ଡାଉଟ୍ କରିପାରିବା, କିନ୍ତୁ ମୁଁ ଯେ ଡାଉଟ୍ କରୁଛି, ସେଇଟାକୁ ମୁଁ ଆଉ ଡାଉଟ୍ କରିପାରିବିନି। ତେଣୁ ସବୁ କଥାର ବିଦ୍ୟମାନତାରେ ସଂଶୟ ଉପୁଜିପାରେ,
ଏହା କହିବା ମାତ୍ରକେ ସଂଶୟର ବିଦ୍ୟମାନତା ପ୍ରମାଣିତ ହୋଇଯାଉଛି। ତେଣୁ ଏ ସର୍ବଗ୍ରାସୀ ସଂଶୟ ମଧ୍ୟରେ ସର୍ବସତ୍ତା ବୁଡ଼ି ଯାଉଥିଲେ ସଂଶୟ କ୍ରିୟାର ନିଜସ୍ୱ ସତ୍ତା ଡେକାର୍ଟଙ୍କ ଦୃଷ୍ଟିକୁ ଏଡ଼ାଇ ପାରିଲା ନାହିଁ। ଏଥରକ ଡେକାର୍ଟ ଯୁକ୍ତି କଲେ, ଯେହେତୁ ମୁଁ ସନ୍ଦେହ କରୁଛି, ସେହେତୁ ମୁଁ ଚିନ୍ତା କରୁଛି, ତେଣୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଅଛି ବା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଏକ୍ଜିଷ୍ଟ କରୁଛି। ମୁଁ ସଂଶୟ କରୁଛି, ଅତଏବ ମୁଁ ଚିନ୍ତା କରୁଛି, ଅତଏବ ମୁଁ ଅଛି। ଯୋଉଟାକୁ ତାଙ୍କ ଭାଷାରେ କହିଛନ୍ତି ଡୁବିଟୋ ଏର୍ଗୋ କଗିଟୋ ଏର୍ଗୋ ସମ୍। I doubt, therefore I think, therefore I exist. ମୁଁ ଡାଉଟ୍ କରୁଛି, ମୁଁ ସଂଶୟ କରୁଛି, ତେଣୁ ମୁଁ ଚିନ୍ତା କରୁଛି, ତେଣୁକରି ମୁଁ ମୋର ଅସ୍ତିତ୍ୱ ଅଛି ବୋଲି ପ୍ରମାଣିତ ହେଉଛି। ତ ମୋର ଅସ୍ତିତ୍ୱ ରହିବା ପଛରେ ମୁଁ ଯେ ଚିନ୍ତନଶୀଳ, ମୁଁ ଯେ ସଂଶୟଶୀଳ ବା ସଂଶୟ କରୁଛି, ସେଇଟା ହେଉଛି ତାର ମାପଦଣ୍ଡ। ଏବଂ ଏହି ପ୍ରକାରର ସତ୍ୟକୁ ସେ କହିଲେ ଇଏ ହେଉଛି ନିଶ୍ଚିତ ସତ୍ୟ, ଇଏ ହେଉଛି ସର୍ଟନ୍ ନଲେଜ। ତେଣୁ ଏହା ଏକ ଅସନ୍ଦିଗ୍ଧ ସତ୍ୟ, ଅଭ୍ରାନ୍ତ ଅନୁଭୂତି ଓ ନିର୍ଭୁଲ ପ୍ରତ୍ୟୟ ଯେ ମୁଁ ଅଛି। ଯିଏ ସନ୍ଦେହକର୍ତ୍ତା ସିଏ ହିଁ ଚିନ୍ତାକର୍ତ୍ତା ଓ ସିଏ ହିଁ ସିଏ। ସନ୍ଦେହକର୍ତ୍ତାର ଆତ୍ମା ଅସନ୍ଦିଗ୍ଧ ଭାବରେ ବିଦ୍ୟମାନ। ତେଣୁ ଚିନ୍ତାକର୍ତ୍ତାର ଆତ୍ମଜ୍ଞାନରେ ସଂଶୟର ଅବକାଶ ରହି ନପାରେ। ଏହା ସ୍ୱତଃ ସିଦ୍ଧ ଜ୍ଞାନ, ସେଲ୍ଫ ପ୍ରୁଭଡ୍ ନଲେଜ। ଏହିପରି ଭାବରେ ଡେକାର୍ଟ ଆତ୍ମାର ନିଶ୍ଚିତତା ପ୍ରତିପାଦନ କରିଛନ୍ତି। ତେଣୁ ଡେକାର୍ଟଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଆତ୍ମା ହେଉଛି ଏକ ଚିନ୍ତନଶୀଳ ମନନଶୀଳ ସତ୍ତା। ମନନଶୀଳତା ହେଉଛି ଆତ୍ମାର ଧର୍ମ। ମୁଁ ଚିନ୍ତା କରୁଛି, ତେଣୁ ମୋର ସ୍ଥିତି ଅଛି। ଚିନ୍ତନ କ୍ରିୟାରେ ଆତ୍ମାର ସ୍ଥିତି ନିହିତ। ଏହା ଡେକାର୍ଟ ଦୃଢ଼ ଭାବରେ କହିଛନ୍ତି। ତେଣୁ ଯୁକ୍ତି ବୁଦ୍ଧିବାଦ ପାଇଁ ଏହା ଏକ ବଳିଷ୍ଠ ମୂଳପିଣ୍ଡ ହୋଇକି ରହିଲା। ଚିନ୍ତନ କ୍ରିୟା ଓ ଆତ୍ମାସ୍ଥିତି ଏକ ଓ ଅଭିନ୍ନ। ତେଣୁ ଆତ୍ମାର ଏସେନ୍ସ ହେଉଛି କ'ଣ? ଚିନ୍ତନ କରିବା। ତେଣୁ ଆତ୍ମା ହେଉଛି ଚିନ୍ତନଶୀଳ ମନନଶୀଳ ସତ୍ତା। ମନନଶୀଳତା ହେଉଛି ଆତ୍ମାର ଧର୍ମ। ପାଣିର ଧର୍ମ କ'ଣ? ଅଗ୍ନିର ଧର୍ମ କ'ଣ? ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଅଗ୍ନିର ଧର୍ମକୁ ନେଇକି ଅଗ୍ନି, ଜଳର ଧର୍ମକୁ ନେଇକି ଜଳ, ସେଇଭଳି ଭାବରେ ଆତ୍ମାର ଧର୍ମକୁ ନେଇକି ଆତ୍ମା। ଏହି ଚିନ୍ତନ ବା ମନନକୁ ଆମେ ତାଠାରୁ ଭିନ୍ନ କରିପାରିବା ନାହିଁ। ସେମାନେ ଏକ ଓ ଅଭିନ୍ନ। ତେଣୁ ଡେକାର୍ଟ ଯେଉଁ ମୁଁ ବା ସ୍ୱାତ୍ମାର ଅସ୍ତିତ୍ୱ ଉଦ୍ଘାଟନ କଲେ, ତାହାର ସ୍ୱରୂପ ହେଉଛି ଚିନ୍ତା ବା ଭାବନା। ଶରୀରର ଗୁଣ ଓ ଧର୍ମ ଠାରୁ ତାହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପୃଥକ। କାରଣ ଶରୀର ହେଉଛି ଭୌତିକ, ଆତ୍ମା ହେଉଛି ଅଭୌତିକ। କୌଣସି ଜଡ଼ ବସ୍ତୁର ଗୁଣ ତାହାଠାରେ ଆରୋପ କରିହେବ ନାହିଁ। ଡେକାର୍ଟ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହିଛନ୍ତି ଶରୀରଠାରୁ ଆତ୍ମା ପୃଥକ ଏବଂ ଆତ୍ମାକୁ ଶରୀରଠାରୁ ଅଧିକ ସହଜରେ ଓ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଜାଣିହେବ। ଆମେ ଯଦି ପ୍ରକୃତରେ କିଛି ଜାଣୁ, ତାହା ହେଉଛି ଆମର ଆତ୍ମା।
सकल आध्यात्मवादी परी यह डेकार्टकर दृढ़ धारणा जे आम्भे निजर आत्म विषयक ज्ञान अधिक स्पष्ट मात्र वस्तु विषयक ज्ञान अधिक अस्पष्ट। जड़वादी और वस्तुवादी माने एथिरे भिन्न मत पोषण करथिले। सेमाने कहंती वस्तु विषय रे आंबर ज्ञान स्पष्ट किंतु निजर आत्मा विषय रे आंबर ज्ञान अत्यंत अस्पष्ट। तेणु आत्मार निश्चितता प्रतिपादन करी डेकार्ट सकल प्रकारर आध्यात्मवाद पाई पथ उन्मुक्त करदेले। बर्कले हुअन्तु, लाइबनिज हुअन्तु, कांट हुअन्तु, हेगेल हुअन्तु आंक समस्त मुख पाई से पूर्वसूरी होइकी रहिगले। बहु जुग पाई आत्मा विषयक समस्या दर्शनर गोटे मुख्य विषय वस्तु होइकी रहिगला। तेणु डेकार्ट प्रथम थर पाई चेतना को चेतनार विषयभुक्त कले। तार्थ से आखि द्वारा आखि को देखई देले आमर आयुभेरा को भाषा रे। आउ डेकार्ट ही प्रथम जे आत्मसमीक्षा विषय रे कहिथिले। वर्तमान ए जो प्रत्यय कथा हमें आलोचना कले सही प्रत्ययवाद विषय रे डेकार्ट कहिचंती जे आमर चारि प्रकारर आइडियाज अछि। कौन कौन से चारि प्रकार? इनेट आइडियाज बोल कही आमर तीन प्रकारर आइडियाज अछि। कौन कौन? इनेट आइडियाज, सहजात प्रत्ययवाद, एडवेंटिटियस आइडियाज, बहिरागत प्रत्यय एवं फिक्टिटियस आइडियाज, कल्पना प्रस्तुत प्रत्यय। ए सब भितरु सबुठारु इम्पोर्टेंट होछि हमर इनेट आइडियाज। इनेट आइडियाज कौन बा सहजात प्रत्ययवाद कौन? डेकार्ट कहिले किछिटा आइडियाज आम जन्मरु आम भितरे अछि। सेगुड़ाक एडवेंटिटियस नुहे कि सेगुड़ाक कल्पना जनित नुहे। तेणुकरी सेगुड़ाक होछि इनेट बा सहजात। एटा सबु मनुष्य समस्त सबु मनुष्य पाखरे थाए जन्मरु बाय बर्थ। तो से कहिले आमर प्रत्यय मध्यरु केतेक हेउचंती सहजात। जेमति तमु बुझेली जे प्रत्यय गुड़िक आम पाखरे आम जन्मरु रहिछि। एही सहजात प्रत्यय को लाइबनिज कहले जे आमर समस्त प्रत्यय होछि सहजात। से समय रे लॉक कहले जे कि अनुभववाद प्रवक्ता कहले जे आमर कोनोसी प्रत्यय कस्मिन काले सहजात हेइ परिबो नाही। तेणु सहजात प्रत्यय थिबा सपक्ष रे डेकार्ट विभिन्न आर्गुमेंट देइचंती। से कहिले एभली केतेक प्रत्यय अछि जहा सार्वजनीन जहा प्रत्येक लोक ठारे मिलिबो। ए समस्त पाखरे अछि जहा आत्मा विषयक प्रत्यय, ईश्वर विषयक प्रत्यय यह सार्वजनीन होइथिबारु यह सहजात हेबा संभव। से कहिचंती एही भली प्रत्यय गुड़िक इंद्रियजन्य होई न पारंती। आमर इंद्रिय गुड़िक आमको एही सब प्रत्यय जोगाई देई पारिबो नाही। केही आत्मा को देखि नाही कि सुनी नाही। ईश्वरर अर्थ होउछि पूर्णतम सत्ता। इंद्रिय माध्यम रे एही प्रत्यय लाभ करिबा असंभव।
तेणु सहजत हेबा व्यतीत एभली प्रत्यय आउ कौन होई परिबो जहा अनुभव जन्य नुहे ताहा निश्चित अंतर्ज्ञान जन्य आत्मा विषय रे ज्ञान हो ईश्वर विषय रे ज्ञान हो ए ज्ञान आमर इंद्रिय जनित नुहे बा इंद्रिय पाखरे से कैपेसिटी ही नहीं जे से हमकु ए भलिया नॉलेज प्रोवाइड करि परिबो तेणु ई ज्ञान पछरे निश्चित भावरे किछिटा आमर सहजात बा जन्मरू आमर ए विश्वास बा ए आइडियाज रही आसीची जहाकु नेकी हमें ईश्वर प्रत्यय कथा कहूचे बा आत्मा कथा कहूचे देखात कहती जो ज्ञान बा प्रत्यय सर्वाधिक परिमाण रे स्पष्ट और परिस्फुट सेही मानकर एक अंतर्निहित निश्चितता अछि तो सब बेले से कहि आछंती जे ज्ञान स्पष्ट और परिस्फुट से ही सत्य एही अंतर्निहित निश्चितता संपन्न प्रत्यय गुड़िक अंतर्ज्ञान रे लाभ हुअन्ति जे जदि एभली प्रत्यय मान न थांते तेबे आमर समस्त ज्ञान अनिश्चित और भित्तिहीन रे परिणत होई थांता तेणु सहजात प्रत्यय गुड़िक स्वीकार करने को पड़िबो जेउ माने सहजात प्रत्यय को स्वीकार करुनाहांती देखात मतरे से माने निश्चितता तनुर मूल छेदन करुछन्ति डेकार्ट ए सहजात प्रत्यय विषय रे कहती जे एहा आम मन भंडार रे संचित वस्तु परि रखा जाय नाही तेणु नवजात शिशु मानक मनरे एई सहजात प्रत्यय गुडी को खोजिले मिलिबो नाही एगुड़िक केवल अंतर्निहित प्रवृत्ति मात्र से कहती सहजात प्रत्यय गुड़िक मन मध्यरे निहित शक्ति रूपे विद्यमान किंतु प्रकटित क्रिया रूपरे विद्यमान नुहंती तब जतबेले समय आसे बेल आसे सेतबेले ई इनेट आइडिया जोडा को मैनिफेस्ट हुए देखा जाए वर्तमान यही इनेट आइडियाज माध्यम रे ही से ईश्वर आउ आत्मा विषय रे बा स्ट्रांगली कहि पारिले वर्तमान बहिरागत प्रत्यय कौन बहिरागत प्रत्यय इंद्रिय माध्यम रे आसी थाए एगुड़िकर उत्पत्ति क्षेत्र आमर मन नुहे इंद्रिय जो ज्ञान होउछि एगुड़िकर सोर्स बहिर्जगतर वस्तु गुड़िक इंद्रिय गुड़ी को प्रभावित कले एही प्रत्यय गुड़िकर उदय हुए एक्सटर्नल वर्ल्ड रे जो ऑब्जेक्ट गुड़ाक अछि से ऑब्जेक्ट रो इन्फ्लुएंस रे ही आमर ए एडवांटेजेस आइडियाज क्रिएट हुए बहिर्जगतर वस्तु गुड़िक इंद्रिय गुड़ी को प्रभावित कले एही प्रत्यय गुड़िकर उदय हुए बण पर्वत चंद्र सूर्य विभिन्न पशु पक्षी विषयक प्रत्यय एही सूत्र रे आम ज्ञान राज्य को आसे संख्या दृष्टि एगुड़िक होउचंती सर्वाधिक एही प्रत्यय गुड़ी को ग्रहण करिया को मन अनिच्छुक थिले हे एही प्रत्यय गुड़िक निज बल रे मन मध्य को प्रवेश करती मन को से माने बाध्य करि पारती
तृतीय कल्पना प्रसूत प्रत्यय बा फिक्टिटियस आइडियाज यही प्रत्यय गुड़िक मनर निजस्व सृष्टि अटंती कल्पना शक्ति बल मन निज भितर यही प्रत्यय गुड़ी को सृष्टि करे तेणु एसबूर उत्पत्ति क्षेत्र होउची मनर कल्पना शक्ति यही काल्पनिक प्रत्यय गुड़िक सहजात प्रत्यय ठारू संपूर्ण पृथक बोली डेकार्ट कहते जेहेतु मनरु जात तेणु ये सहजात नुहे मनरु जात हेले भी ये सहजात नुहे एगुड़िकर सत्यासत्य मूल्य किछि न थाए जेमिति कि द आइडिया अबाउट आकाश कुसुम उड़ंता घोड़ा गंधर्व नगर परि प्रत्यय गुड़िक संपूर्ण मनगढ़ा प्रत्यय अटंती एगुड़िक एही तृतीय श्रेणीर अंतर्भूत तेणु वर्तमान आमे देखिले जे को भलिया डेकार्ट यूनिवर्सल डाउट रु सर्टन नॉलेज पाखरे पहुंचले मु अच्छी बा मोर एक्जिस्टेंस जे सर्टन तारी पाखरे पहुंचले ता अर्थ आम निज व्यक्तिगत आत्मा स्थिति छड़ा आमे कहारी आत्मा स्थिति जानी पारु नाहु एही मतवाद को अहंमात्रवाद बा सॉलिपिसिज्म बोली कहा जाए मु केवल अच्छी आ मोर केही नाही कि किछि नाही एही मतवाद रे डेकार्ट कर दर्शन फर्स्ट पार्ट रो शेष होईछि निज दर्शन को एई भलिया सॉलिपिसिस्टिक अप्रोच रु बा एई भलिया आत्मिकवाद उपरु उद्धार करिबा पई डेकार्ट जो समर्थ निशुणीर आश्रय नैथिले ताहा होउछि ईश्वर प्रत्यय ईश्वर प्रत्यय को प्रमाण करने को जाइकी से कहिले जेतिकी कार्य रे जेतिकी सत्ता निहित अछि ताहार कारण रे अंततः सेतिकी सत्ता निहित हबाकू बाध्य सत्ता दृष्टि कारण केबे कार्य ठारू निन्य हेई पारे नाही जोड़ा को आमे कॉज इफेक्ट रिलेशनशिप कहूचु बा जेतले आमे इफेक्ट को देखि कि कॉज को कम वैल्यू दे परिबा नाही बा आमे कहिबा नाही जे केवल इफेक्ट जेहेतु देखा होची सेटा ही इम्पोर्टेंट आउ कॉज विषय जानिबा आवश्यक नाही तो सत्ता दृष्टि कारण केबे कार्य ठारू न्यून होई न पारे एही दृष्टि ईश्वर प्रत्ययर कारण केवल ईश्वर निजे होई पारंती अन्य केही नुहे आम्भे माने प्रत्येक होजंती फाइनाइट बीइंग्स बा ससीम एवं आमर इंद्रियज ज्ञान ससीम ओ आपेक्षिक आमे होचु फाइनाइट बीइंग आमर जो सेंस ऑर्गन माध्यम रे आमे बा जो ज्ञान पाउचु से भी होउची फाइनाइट एवं रिलेटिव तेणु आम्भे माने बा आम्भर इंद्रियज ज्ञान माने ईश्वर प्रत्यय जात करने को समर्थ ही नुहे ईश्वर होचंदी अनादि अनंत अपरिसम शाश्वत ध्रुव और पूर्णतम सत्ता एभली प्रत्ययर कारण केही ससीम व्यक्ति होई पारिबो कि असीम जदि फल ताहेले बुझिबाकू हेबो जे असीम ही तार कारण तेणु इनफाइनाइट जदि इफेक्ट ताहेले इनफिनाइट ही तार कॉज होई पारिबो फाइनाइट केबे ता कॉज होई पारिबो नाही तेणु आंभ मनरे जो ईश्वर प्रत्यय अछि सेथिरु सूचित हेउछि ईश्वर ही केवल तार कारण ईश्वर प्रत्ययरु ही ईश्वर स्थिति प्रमाणित एही ईश्वरଙ୍କ स्थिति को प्रमाणित करने को जाइकी
डेकार्ट कहिले डिफरेंट रीजन बा कारण माध्यम रे से ईश्वरर सत्ता को प्रमाण करैचंती बा देखिचंती एवं डेकार्ट को पूर्वरु मध्य बहुत दार्शनिक जेमिति आपण हमर सेंट अगस्टाइन हेले आंसलेम हेले एमाने मध्य एई भलिया प्रमाण देकी ईश्वरଙ୍କ स्थिति को बुझिया को चेष्टा करिसंती एवं सेई जो प्रमाण करिवार नाम होउची प्रत्यय सत्ता भित्तिक प्रमाण तेणु गोटे विभिन्न दृष्टि आमे ईश्वर सत्ता को बा ईश्वर प्रत्यय को प्रमाण करूचु से गोटे होउची तमर प्रत्यय सत्ता भित्तिक कारण बा ऑन्टोलॉजिकल प्रूफ ता सहित अन्य कारण होउची कॉजल प्रूफ एवं कॉस्मोलॉजिकल प्रूफ कॉजल प्रूफ कारणगत प्रमाण कॉस्मोलॉजिकल प्रूफ होउची जगत कारणगत प्रमाण कॉजल प्रूफ कोन सबु सबु इफेक्ट रो कॉज थाए एवरी इफेक्ट हैज ए कॉज जदि सबु इफेक्ट रो कॉज अछि ताहाले एई वर्ल्ड रो भी कॉज थिबो ए वर्ल्ड मस्ट हैव ए कॉज ताले किए से कॉज हो जंदी ईश्वर तेणु आम्भे माने प्रत्येक ससीम जगत प्रत्येक पदार्थ ससीम जगतर प्रत्येक पदार्थ ससीम एवं इंद्रियजन्य ज्ञान मध्य ससीम तेणु यही समस्त कौनसी गोटी को आम्भे आम चित्तरे थिबा ईश्वर प्रत्ययर कारण बोली कहि परिबा नाही अतएव ईश्वर ही ईश्वर प्रत्ययर कारण जेहेतु ईश्वर प्रत्यय अछि तेणु निश्चित रूपे ईश्वर अछंती सेकेंड होची कॉस्मोलॉजिकल प्रूफ डेकार्ट पचाइचंती मोर कारण किए मो बापा मो माँ किए मो कारण ना मु निजे मोर पिता माता बा अन्य ससीम वस्तु गुड़िक मोर कारण होई परिबे नाही मु मध्य मोर निजर कारण होई परिबे नाही ईश्वरंक ठारू पूर्णतारे न्यून कोनसी कर्ता मोर कारण होई परिबो नाही कारण मु होउची मननशील सत्ता एवं मो मन क्रिया रे पूर्णतम सत्ता सूचक ईश्वर प्रत्यय अछि ईश्वर बिना आउ केही मोर कारण होई पारे नाही होई पारिबो नाही तेणु मोर अस्तित्व निश्चित होइथिबारु ईश्वर अस्तित्व मध्य निश्चित अटे डेकार्ट प्रमाण करथिले मोर अस्तित्व को भली भाबरे निश्चित मु संशय करूची तेणु मु चिंता करूची तेणु मु अछि मु एग्जिस्ट करूची तेणु मोर सत्ता जदि निश्चित ताहले मो पाखरे जो ईश्वर प्रत्यय अछि से ईश्वर प्रत्ययर ईश्वर भी निश्चित एवं ईश्वरଙ୍କ अस्तित्व भी निश्चित ईश्वरଙ୍କ अस्तित्व प्रमाण करने को डेकार्ट कर प्रदत्त पूर्वोक्त दुई प्रमाण कार्य कारण संबंध को प्राधान्य दिया जायछि वर्तमान देखिया प्रत्यय सत्ता भित्तिक प्रमाण बा ऑन्टोलॉजिकल प्रमाण कौन प्रूफ कौन डेकार्ट कहती जे गोटे त्रिभुजर संज्ञा को ताहार तीन कोणर समष्टि दुई समकोण संगे समान यह जेपरी निश्रुत हुए ईश्वर प्रत्ययर तात्पर्यरु सही भली ईश्वरଙ୍କ अस्तित्व निश्चित रूपे निश्रुत हेउछि ईश्वर प्रत्यय होउछि एक पूर्णतम सत्तार प्रत्यय पूर्णतम सत्तार जदि अस्तित्व न थाए ताहाले से पूर्णतम सत्ता होई परिबो नाही अस्तित्वर अभाव रे ताहा अपूर्ण रहिबो तेणु पूर्णतम सत्तारे ताहार अस्तित्व निहित ईश्वर जेहेतु पूर्णतम सत्ता अटंती तांको अस्तित्व निश्चित रूप रे रहिछि तेणु आमे देखिलु जहा विचार बुद्धि प्रकृति और प्रवृत्ति द्वारा अनुमोदित हेबो ताहा अवश्य सत्य हम एही सिद्धांतोक्ति डेकार्ट को दर्शनर फाउंडेशन थिला से एही सिद्धांतोक्ति ईश्वरଙ୍କ निष्कपट सत्यशीलतारु निष्पन्न करिसंती तेणु
ଏହା କହିବା ଭୁଲ ହେବ ନାହିଁ ଯେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ସତ୍ୟଶୀଳତା ଓ ବିଚାର ବୁଦ୍ଧିର ସତ୍ୟଶୀଳତା ଏକ ଓ ଅଭିନ୍ନ। ତେଣୁ ତର୍କ ବୁଦ୍ଧିବାଦୀ ବା ରାସନାଲିଷ୍ଟ ଚିନ୍ତାଧାରାରେ ବିଚାର ବୁଦ୍ଧି ଠାରୁ ବଳି ବିଶ୍ୱାସଯୋଗ୍ୟ ନିର୍ଭରଯୋଗ୍ୟ ତତ୍ତ୍ୱ ଆଉ କିଛି ନାହିଁ। ତେଣୁ ରାସନାଲିଷ୍ଟ କହିଲେ ଯେ ରିଜନ୍ ଇଜ୍ ପାୱାର, ରିଜନ୍ର ଯେଉଁ ପାୱାର ତାଠାରୁ ଆଉ କୌଣସି ବେଶୀ ନିର୍ଭରଯୋଗ୍ୟ ବା ଶକ୍ତିଶାଳୀ ତତ୍ତ୍ୱ ଆଉ କିଛି ନାହିଁ। ଆଉ ଡେକାର୍ଟଙ୍କର ଦର୍ଶନରୁ ଯଦି ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ବାଦ ଦେବା ତାହେଲେ ବୁଦ୍ଧିର ସ୍ୱୟଂ ଜ୍ୟୋତି ବେଳେବେଳେ ବାଦ ପଡ଼ିଯିବ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ଯେ ବହିର୍ଜଗତ ବିଷୟରେ ଡେକାର୍ଟଙ୍କର ମତ କ'ଣ ଥିଲା। ଡେକାର୍ଟ କୁହନ୍ତି ବହିର୍ଜଗତର ବସ୍ତୁ ସଂସ୍ଥା ମୋ ସମ୍ମୁଖରେ ବିଦ୍ୟମାନ, ତହିଁରୁ ଉଦ୍ଭୂତ ଇନ୍ଦ୍ରିୟଜନିତ ବା ଇନ୍ଦ୍ରିୟଜନ୍ୟ ସମ୍ବେଦନ ମୋ ମନ ଉପରେ ଅବାରିତ ଭାବରେ ପ୍ରଭାବ ବିସ୍ତାର କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ, ମୁଁ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ ସେମାନଙ୍କୁ ବଦଳାଇ ପାରିବି ନାହିଁ। ତେଣୁ ମୋର ସ୍ୱାଭାବିକ ପ୍ରକୃତି କହୁଛି ଯେ ବହିର୍ଜଗତର ବସ୍ତୁଗୁଡ଼ିକ ମୋ ମନଠାରୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଓ ପୃଥକ୍ ହୋଇକି ରହିଛନ୍ତି। ମୋ ଇଚ୍ଛାରେ ମୁଁ ୱାର୍ଲଡରେ କିଛି ଚେଞ୍ଜ ଆଣିପାରିବି ନାହିଁ। ଆଇ କାଣ୍ଟ ଚେଞ୍ଜ ଦ ଫ୍ୟାକ୍ଟସ୍। ତେଣୁ ବହିର୍ଜଗତ ଆଉ ମୁଁ ଦୁଇ ଜଣ ଭିନ୍ନ ଏବଂ ପୃଥକ, ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଓ ପୃଥକ। ବହିର୍ଜଗତର ବସ୍ତୁ ସଂସ୍ଥା ସତ୍ୟ, ମନଠାରୁ ସେମାନଙ୍କର ପୃଥକ୍ ଦିଶିବା ମଧ୍ୟ ସତ୍ୟ। ଡେକାର୍ଟ ବହିର୍ଜଗତକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଓ ସମୁଦାୟ ଭାବରେ ସ୍ୱୀକାର କରିଛନ୍ତି। ସେ ଯାହା ସବୁ କହିଲେ, ତେଣୁ ୟାରି ଭିତରେ ଆମେ ଦେଖୁଛେ ଯେ ସେ ଏକ୍ଜିଷ୍ଟେନ୍ସ ଅଫ୍ ଦ ଆଇକୁ ଯେମିତି ପ୍ରମାଣିତ କଲେ, ସେମିତି ସେ ଏକ୍ଜିଷ୍ଟେନ୍ସ ଅଫ୍ ଦ ଏକ୍ସଟର୍ନାଲ ୱାର୍ଲଡକୁ ଡିନାଏ କରିନାହାନ୍ତି ବା ମନା କରିନାହାନ୍ତି। କହିଲେ ସେ ବି ଅଛି, ଯିଏକି ମୋ ମନ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଉଛି, ଯାହାଦ୍ୱାରା କି ମୋର ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜନିତ ଜ୍ଞାନ ସମ୍ଭବ ହେଇପାରୁଛି। ଡେକାର୍ଟ ବହିର୍ଜଗତର ଜଡ଼ ବସ୍ତୁଗୁଡ଼ିକ ଭିତରେ ଗୋଟିଏ ସାଧର୍ମ ଦର୍ଶନ କଲେ, ତାହା ହେଉଛି ବିସ୍ତୃତି ବା ଏକ୍ସଟେନସନ୍। ତ ଏକ୍ସଟେନସନ୍ ହେଉଛି ବା ବିସ୍ତୃତି ହେଉଛି ଗୋଟିଏ ଧର୍ମ। କାହାର? ଇଏ ହେଉଛି ଫିଜିକାଲ ଅବଜେକ୍ଟର ଧର୍ମ। ତେଣୁ ଏକ୍ସଟର୍ନାଲ ୱାର୍ଲଡ ହେଉଛି ଫିଜିକାଲ ୱାର୍ଲଡ, ଆଉ ସେ ଫିଜିକାଲ ୱାର୍ଲଡରେ ଯାହା ଅଛି ସବୁ ହେଉଛି ଫିଜିକାଲ। ତେଣୁ ଯାହା ଫିଜିକାଲ ସେ କ'ଣ ହେଇଥିବ, ସେ ଏକ୍ସଟେଣ୍ଡେଡ ହବ, ତାର ଏକ୍ସଟେନସନ ଥିବ। ଏଟା ସବୁ ଫିଜିକାଲ ଅବଜେକ୍ଟ ପାଖରେ ଅଛି। ଡେକାର୍ଟଙ୍କ ମତରେ ଭୌତିକ ପଦାର୍ଥ ମାତ୍ରେ ହିଁ ବିସ୍ତୃତି ସମ୍ପନ୍ନ। ଫିଜିକାଲ ଅବଜେକ୍ଟ ମାନେ ସେଇଟା ତାର ଏକ୍ସଟେନସନ ରହିବ। ତେଣୁ ବିସ୍ତୃତିକୁ ଭୌତିକତାର ମୂଳ ଲକ୍ଷଣ ବୋଲି ନିର୍ଦ୍ଦେଶ କରାଯାଇଅଛି। ଭୌତିକ ପଦାର୍ଥକୁ କେବଳ ବିସ୍ତୃତ ବୋଲି କହି ଡେକାର୍ଟ ଜ୍ୟାମିତି ଠାରୁ ପଦାର୍ଥ ବିଜ୍ଞାନକୁ ପୃଥକ ବୋଲି ଦେଖିପାରିନାହାନ୍ତି। ବିସ୍ତୃତି ପ୍ରତି ଅଧିକ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଗତି ପ୍ରତି ଡେକାର୍ଟ ଉଦାସୀନ ହୋଇପଡ଼ିଛନ୍ତି। ବିଶ୍ୱରେ ସେ କହିଲେ କେଉଁଠି ଶୂନ୍ୟସ୍ଥାନ ନାହିଁ, ସର୍ବତ୍ର ବିସ୍ତୃତି ହିଁ ଭରି ରହିଛି। ତେଣୁ ଭୌତିକ ସଂସ୍ଥା ନିରବିଚ୍ଛିନ୍ନ ଓ ନିରନ୍ଧ୍ର ଭାବରେ ପ୍ରସାରିତ ହୋଇ ରହିଛି। ଏଇଠି ସେ ଡେମୋକ୍ରାଟିସଙ୍କ ଠାରୁ ଯେ ପ୍ରଚଳିତ ଭୌତିକ ଅଣୁବାଦୀ ଥିଲେ, ଆଉ ତାଙ୍କ ଏଗେନଷ୍ଟରେ, ତାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସେ କହିଲେ ଯେ ସେମିତି କିଛି ଅଣୁ ନାହିଁ ଯାହାର ବିସ୍ତୃତି ନାହିଁ। ତେଣୁ ଅଣୁ ମାତ୍ରକେ ବିଭାଜ୍ୟମାନ, କାରଣ ଭୌତିକ ସ୍ଥିତିର ଅଂଶ ଯେତେ ସୂକ୍ଷ୍ମ ହେଲେ ହିଁ ସେ ବିସ୍ତୃତିକୁ ତ୍ୟାଗ କରିପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ସରଳତମ ଅଣୁ ମଧ୍ୟ ବିଭାଜ୍ୟମାନ। ବିସ୍ତୃତି ଥିଲେ ଭାଜ୍ୟମାନତା ଅପରିହାର୍ଯ୍ୟ। ଏକାନ୍ତିକ ଅଣୁ ଡେକାର୍ଟଙ୍କ ପଦାର୍ଥ ବିଜ୍ଞାନରେ ସ୍ଥାନ
पाई नाही। भौतिक पदार्थ जमती कहली पाखे को क्वालिटी अच्छी पाखे क्वालिटी अच्छी एक्सटेंशन। तेणु डेकार्ट को मतरे विस्तृति जेपरी भौतिकतार स्वलक्षण चिंतन होची मनर स्वलक्षण। ये दी प्रकार कथा से कहते जोटा को आम इंग्राजी रे डुआलिज्म बोली कहूँ। डुआलिज्म क्या भितर द्वैतवाद डुआलिज्म क्या भितर माइंड आउ बॉडी भितर माइंड रो क्वालिटी कैरेक्टरिस्टिक कौन थिंकिंग जमती से कहले चिंतन होची मनर स्वलक्षण। बॉडी रो कैरेक्टरिस्टिक कौन एक्सटेंशन विस्तृति। मन संपूर्ण भाव विस्तृति रहित होइथिबारु ताहा अभौतिक मनर विस्तृति नाही तेणु ये भौतिक नाही नुहे ए होची अभौतिक। भौतिक स्थिति रे चिंतन असंभव से भलिया भौतिक स्थिति रे चिंतन नाही। भौतिक स्थिति रे अच्छी विस्तृति मन रे अच्छी चिंतन मन अभौतिक मन अभौतिक तेणु विस्तृति रहित भौतिक मन नुहे तेणु आ पाखरे चिंतन नाही। मानसिक स्थिति रे विस्तृतिर उपस्थिति असंभव। मन जेपरी अभौतिक भौतिकता पदार्थ सेही भली भावरे अनाध्यात्मिक। डेकार्ट भौतिकता और आध्यात्मिकता रूपक द्विविध तत्व को स्वीकार करिसंती। भौतिक पदार्थ गुड़िक निर्दिष्ट प्राकृतिक नियमर वशवर्ती होई परिचालित हुअन्ति। गाणितिक निश्चिततारे सही नियम श्रृंखला काम करे। तेणु आकस्मिकता नियमहीनता बोली प्राकृतिक प्रक्रिया रे किछि नाही। डेकार्ट को मतरे समग्र भौतिक जगत एक विशाल यांत्रिक संस्था एवं यांत्रिक नियम रे ई संस्था श्रृंखलित बहुत मेकानिकल। मनुष्यर शरीर भौतिक वस्तु होइथिबारु एही नियमरु बहिर्भूत नुहे। तेणु मनुष्य शरीर भी जेहेतु भौतिक बा फिजिकल सी भी यही मेकानिकल लॉ रु बाहर को जाई परिबो नाही। यार ये भी सही मेकानिकल लॉ को माने की काम करे। मनुष्य कार्यकारण संपर्क द्वारा भौतिक जगत रे प्रत्येक घटनार व्याख्यान करा जाई पारे। प्रकृति जदि बुद्धितंत्रिक ताहा यांत्रिक होबाकू बाध्य। प्रकृतिर निछक यांत्रिक व्याख्या करिबा डेकार्टर एक विशिष्टता थिला। डेकार्ट कहिले भौतिक जगत प्राणी जगत तथा मनुष्य मानक शरीर को शुद्ध यांत्रिक रीति रे जो भली भाव डेकार्ट व्याख्या करिथिले सेटा बहुत यूनिक थिला। तेणु वर्तमान मन होची मन को से को भली भाव एक्सप्लेन कले डेकार्ट दर्शन रे मन को अंतर्जगत अंतर्भूत कहते बा एटा होची गोटे इंटरनल ये एक्सटर्नल नुहे। से मनर लक्षण निर्देश करी कहते यह हेउची केवल भावना बा प्योर थॉट। समस्त चेतना प्रक्रिया को डेकार्ट भावनार अंतर्गत करिसंती। कल्पना इच्छा वेदना आदि सकल प्रक्रिया सही एक नाम रे कथित होइअछि। मनुष्य केवल चेतनावंत प्राणी तेणु ताहार केवल जीवात्मा अछि। पशु माने ए सौभाग्यरु वंचित। तेणु एठी आउ गोटे जिनस मु उल्लेख करने को चाहूँगी जे पाश्चात्य दर्शन इतिहास रे द्रव्य एक विशिष्ट प्रत्यय रूपे परिगणित होई आसीछि। तेणु काहाकू द्रव्य कहिबा द्रव्यर लक्षण निर्देश करी डेकार्ट कहिचंती जहा आउ कहारी साहाय्य अपेक्षा न करी निज स्थिति रे विद्यमान होई पारिबो से होउची द्रव्य। जोड़ा हला सेल्फ इंडिपेंडेंट सेल्फ कॉस्ट सेल्फ एग्जिस्ट
ता निजर एक्जिस्टेंस पाई से कहा ऊपर डिपेंड करिवनी से जिनस को आमे कहूछु द्रव्य बा सब्सटेंस जहाँ स्वयं संपूर्ण स्वयं स्थित अनपेक्षित और स्वप्रतिष्ठित ताहा ही द्रव्य एही दृष्टिरू ईश्वर ही एकमात्र द्रव्य किंतु डेकार्ट तांको थ्योरी रे द्रव्य को दी भाग रे विभक्त करिसंती गोटे होची सृष्ट द्रव्य और गोटे होची असृष्ट द्रव्य सृष्ट द्रव्य होची रिलेटिव सब्सटेंस असृष्ट द्रव्य होची एब्सोल्यूट सब्सटेंस जहाँ को कहीं सृष्टि करी नाही एवं जे स्वयंभू एवं स्वयं सृष्ट ताहा होची असृष्ट द्रव्य बा एब्सोल्यूट सब्सटेंस यही असृष्ट द्रव्य होचंती ईश्वर डेकार्ट दुईटी सृष्ट द्रव्य स्वीकार करचंती बा रिलेटिव सब्सटेंस कथा कहिचंती ये दुहे ईश्वरंक ठारु जात हेले है परस्पर ठारु पृथक एवं एमाने आपेक्षिक भावरे स्वयं प्रतिष्ठित गोटे होची भौतिक पदार्थ अन्यटे होची मन भौतिक पदार्थर स्वरूप लक्षण होची विस्तृति मनर स्वरूप लक्षण होची चिंतन विस्तृति और चिंतन उभय ठारु एकांत भावरे पृथक को बळी भावरे पृथक विस्तृति पाखरे बा भौतिक पदार्थ पाखरे चिंतन रही परिबो नाही मन पाखरे विस्तृति रही परिबो नाही तेणु यहीटा हूँ डुआलिज्म बिटवीन बॉडी एंड माइंड जे बॉडी पाखरे एक्सटेंशन अच्छी माइंड पाखरे थिंकिंग अच्छी दी जन जाक दी जन ठारू पूरा पूरी अलग कैरेक्टरिस्टिकली अलग तो मनुष्य होची शरीरवंत मन शरीर डेकार्ट को मतरे एक भौतिक पदार्थ मन होची गोटे आध्यात्मिक पदार्थ तत्वतः ए दुईक मध्यरे संपर्कर कौनसी संभावना नथिले हैं दुहे घनिष्ठ भावरे परस्पर सहित संलग्न और संपर्कित होई रही देह और मनर घनिष्ठता एक वास्तव घटना यह किपरि संभव होईची एही प्रश्न रे असल समस्याटी रही आमे सिना कहिले ई दुईटी द्रव्य कर जो क्वालिटी अच्छी से दीटा को क्वालिटी पूरापूरी अलग तेणु एमाने पृथक किंतु पृथक हेले भी आमे देखिबा जे आमे देखुचे जे केमिति बॉडी आ माइंड दिजन जाको एका भलिया काम एकाठी काम करूछथि यदि अलग हेले ताहाले एकाठी केमिति काम करि परिबे दैट इज द प्रॉब्लम देह मन जे निबिड़ भाव संपर्कित होई रहिछंती गोटिकर परिवर्तन घटिले अन्यर परिवर्तन संगे संगे घटुची एथिरे डेकार्ट कर तिले मात्र संदेह नथिला बर्तन तांकु या प्रमाण करिया को पड़िबो जे ई बॉडी एंड माइंड आर सो डिस्टिंक्ट फ्रॉम ईच अदर दिजन ठारु एते परिमाण रे भिन्न कैरेक्टरिस्टिकली तांको गुण को नेकी ताहाले ए इंटरैक्शनिज्म केमिति पॉसिबल होउची डेकार्ट एही समस्यार समाधान करिया को जाई कहिचंती जे देह मन संपर्क सेमानंक प्रकृति संगठित हेउ नाही केवल ईश्वर इच्छा द्वारा ताहा घटुअछि शरीर और मन मध्यरे प्रत्यक्ष संपर्क स्थापनर संभावना को स्वीकार करी शरीरर जो स्थान रे ए संपर्क संसाधित होउछि ताहा डेकार्ट विचार को नेथिले तो से देखिया को चाहिए जे को जगह रे ए इंटरैक्शन होउछि से इंटरैक्शन को देखेबा को जायकी से कहिले आम शरीर रे गोटे पिनियल ग्लैंड अच्छी से पिनियल ग्लैंड रे हमर बॉडी और माइंड रो इंटरैक्शन पॉसिबल होउची से समस्या को समाधान करबा को जाई से एही मतदान कले किंतु एही समाधान पछरे अनेक क्रिटिसिज्म होउची पिनियल ग्लैंड रो लोकेशन होउची हमर शरीर तेणु ये को भली भावरे भौतिक पदार्थर जो विस्तृति रहुची से ता ठारु निवृत्त हेई परिबो
तेणु शरीर भितर रहिबा जोगु पिनियल ग्लैंड मध्य गोटे भौतिक पदार्थ हैला एवं जेहेतु एटा भौतिक पदार्थ तेणु सेही समस्या ही रही गला जे को भली भाबरे फिजिकल आ मेंटल रो इंटरैक्शन हे पारिबो को भली भाबरे भौतिक और मनर इंटरैक्शन पॉसिबल हे पारिबो तेणु जदिओ एई प्रकार प्रोब्लेम परवर्ती समय रे स्पिनोजा हुअन्तु लाइबनिज हुअन्तु एवं अदर फिलोसोफर चेष्टा करिसंती किंतु ए प्रोब्लेम रहिले मध्य डेकार्ट कर ए डुअलिज्म टी फिलोसोफी रे गोटे माइलस्टोन क्रिएट करि जाइछि तेणु एही समस्यार समाधान पाई डेकार्ट कर दुईटी विकल्प विद्यमान हुए तो देह और मन अनन्य संसर्ग संभव तेणु देह और मन संपूर्ण पृथक नुहंती देह मन परिशेष एक अभिन्न होई जिबे किंबा देह और मन नित्य पृथक एवं सेमानक मध्यरे अनन्य असंसर्ग असंभव जदिच से दुहिंक मध्यरे प्रत्यक्ष संपर्क संभव नुहे तेबे कोनोसी प्रकार परोक्ष संपर्क संभव होई पारे तेणु मु चिंतन करुछि तेणु मु अछि अर्थात आई डाउट देयरफॉर आई थिंक देयरफॉर आई एक्जिस्ट अर्थात मु मो चेतना और अस्तित्व उभयर एकत्व विषय रे सचेतन अछि मु जेतबेले मो अस्तित्व विषय रे सचेतन अछि सेतबेले संशयर आ कोनोसी अवकाश नाही जो मोमेंट रे मु ए सर्टेन नॉलेज पाई गली मोर एक्जिस्टेंस को नै कि मोर अस्तित्व को नै कि तापर मोर आउ सेठी डाउट नाही किसी संशय नाही तेणु आजिर आलोचना को आमे एठी रखिबा परवर्ती बा नेक्स्ट क्लास रे आमे स्पिनोजांकर दर्शन डिस्कशन करिबा।